केहू बहुत बढ़िया बात कहले बा कि समय के साथ सब कुछ बदल जाला। अगर समय के साथ अपने नइखी बदलत तो समय अपने के बदल दी। यह बात भोजपुरी सिनेमा पर भी लागू होता। बदलते समय के साथ भोजपुरी सिनेमा में भी काफ़ी बदलाव आवता। पिछला कई साल से यहाँ अलग अलग सामाजिक मुद्दा और समस्या पर फिल्म बन रहल बा, लेकिन अब स्टूडेंट्स, पॉलिटिक्स और एजुकेशन के क्षेत्र में भी भ्रष्टाचार पर फिल्म बनकर तैयार हो गई बा। फिल्म विद्यापीठ ह। विद्यापीठ के दमदार ट्रेलर रिलीज हो गई बा, जेमें अरविंद अकेला कल्लू लीड रोल में बाड़न, जबकि उनके अपोजिट आयुषी दत्त तिवारी बाड़न। फिल्म में कई मुद्दा के साथ साथ लव स्टोरी के भी एंगल उठावल गई बा। ट्रेलर के शुरुआत एक पत्रकार के हत्या से होता। एकरा बाद स्टूडेंट्स पॉलिटिक्स में बड़ा नेता के रुचि और हस्तक्षेप के दिखावल गई बा। उहे फिर कल्लू के दमदार एंट्री होता। उ एमे यूपीएससी एस्पिरेंट के बाद आईपीएस भी बनतारन, लेकिन एकरा पहिले उनके कॉलेज लाइफ के कहानी दिखावल जाता, जेमे छात्र संघ के चुनाव में खड़ा एक मंत्री के लड़का से पंगा लेते हुए दिखावल गई बा। कल्लू और उनके गर्लफ्रेंड के मंत्री के बिगड़ैल बेटा के छात्र संघ के चुनाव में हरावे के मुहिम में जुट जाता लोग। फिर कल्लू के अलग अलग किरदार देखे के मिलता। ट्रेलर देख के लागता कि एमे कई ट्रेंडिंग एंगल के भुनावल गई बा। और अरविंद और आयुषी के बीच दमदार केमिस्ट्री देखे के मिली। मनोज टाइगर भी बिल्कुल अलग लुक में नजर आ रहल बाड़न। विद्यापीठ बाकी के भोजपुरी फिल्म के कॉन्सेप्ट से अलग और यूनिक बा। शिक्षा के क्षेत्र में फैलल व्यापक क्राइम के कल्लू के अभिनय के साथ देखे के अलग ही सुख बा। कल्लू आजकल अधिकतर यूनिक कॉन्सेप्ट के लेकर ही फिल्म कर रहल बाड़न। विद्यापीठ के डायरेक्शन योगेश राज मिश्रा कैले बाड़न। उहे कल्लू के हर लुक के अपने देख रेख में निखर ले बाड़न। ट्रेलर के 10 अक्टूबर के लॉन्च कर दिया रहे, लेकिन एकर फिल्म के रिलीज डेट अभी तक फाइनल नहीं खे भइल। ई वीडियो अपने लगन के कैसन लागल ह? अगर अच्छा लागल ह तो शेयर करी और लाइक और कमेंट जरूर करी।